बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। वेलकम टू अल्फला वर्चुअल लर्निंग एकेडमी। कंप्यूटर जो पंजों क्लास आहे पोएं क्लास में मेमोरी के बारे में ऑलरेडी डिस्कस करे चुका आहियूं कि मेमोरी छा हूंदी आहे, मेमोरी जा टाइप केतिरा आहिनि, जंहिंमें पाण पढ़िया हुयासीं मेमोरी जेका आहे स्टोरेज डिवाइस हूंदी आहे, मेमोरी जा टाइप पढ़िया हुयासीं। अॼु जी क्लास में पढ़ंदासीं मेमोरी यूनिट, यानी कि मेमोरी जेका हूंदी आहे उनखे छा आहे, उनजी यूनिट कहिड़ो हूंदो आहे, उनखे मेयर शामिल कबो आहे। त मेमोरी जा जेके यूनिट आहिनि कुझु मूं लिखिया आहिनि हिते, अञा हिन खां वधीक आहिनि, बहरहाल पाण हिननि खे डिस्कस कंदासीं। त सभ खां पहिरियों जेको आहे मेमोरी जो यूनिट आहे उहो आहे बिट, माना स्मॉलेस्ट यूनिट आहे हिनखे चइबो आहे। ऐं इहो MCQ अची चुको आहे त स्मॉलेस्ट यूनिट ऑफ कंप्यूटर मेमोरी, स्मॉलेस्ट यूनिट जेको आहे उहो आहे बिट। बिट जो मक़सदु आहे बाइनरी डिजिट, 0 ऐं 1 जेको आहे इहे बाइनरी डिजिट हूंदा आहिनि। उन खां पोइ ॿियो जेको MCQ अची चुको आहे उहो इहो आहे त हिकु जेको निबिल हूंदो आहे उहो छाजे बराबरि हूंदो आहे, त हिकु निबिल जेको आहे उहो 4 बिट्स जे बराबरि हूंदो आहे। अहिड़े तरीक़े सां हिकु बाइट जेको हूंदो आहे उहो 8 बिटनि जे बराबरि हूंदो आहे। वरी 1024 बाइट्स जेके हूंदा आहिनि उहे 1 KB जे बराबरि हूंदा आहिनि। KB जो मक़सदु आहे किलो बाइट। ऐं 1024 KB जेके आहिनि उहे 1 MB जे बराबरि हूंदा आहिनि। MB जो फुल फॉर्म आहे मेगा बाइट। 1024 MB वरी 1 GB जे बराबरि हूंदा आहिनि। गीगा बाइट GB जो फुल फॉर्म आहे। 1024 GB जेको आहे उहो 1 TB जे बराबरि हूंदो आहे। TB जो मक़सदु आहे टेरा बाइट। 1024 TB 1 PB जे बराबरि आहे जेको आहे पेटा बाइट। ऐं उन खां पोइ 1024 PB जेको आहे 1 EB यानी कि एक्ज़ा बाइट जे बराबरि आहे। अहिड़े तरीक़े सां वरी 1024 EB जेके आहिनि उहे 1 ZB यानी कि ज़ेटा बाइट जे बराबरि आहे। त इहे कुझु जेके आहिनि मेमोरी जा यूनिट आहिनि जिन्हनि खे पाण डिस्कस कयो आहे। इहे इम्पॉर्टेंट आहिनि। इन्हनि मां अॻु में ॿ टे MCQ जेके आहिनि उहे हिकिड़ो त स्मॉलेस्ट यूनिट मेमोरी जो कहिड़ो आहे, ऐं उन खां पोइ हिकु निबिल छाजे बराबरि हूंदो आहे, ऐं ॿियो जेको आहे त हिकु बाइट में केतिरा बिट हूंदा आहिनि इहे। ऐं उन खां पोइ ॿिया जेके हिननि में MCQs आहिनि त KB जो फुल फॉर्म छा आहे, MB जो फुल फॉर्म छा आहे, या हिननि जा कॾहिं कॾहिं त फुल फॉर्म अची वेंदा आहिनि, या वरी कॾहिं हुननि जी जेको आहे सो अची वेंदो आहे। त ॿुधायो त हीअ जेको आहे फॉर एग्ज़ाम्पल जेको आहे 1024 KB जेको आहे उहो छाजे बराबरि हूंदो आहे। त हीअ जेका लिस्ट आहे उनखे अगरि यादि करे छॾींदासीं त पाण खे जेको आहे MCQs में सवलाई थी वेंदी। पाण सवलाई सां हुनखे अगरि इन टॉपिक मां पाण खे वटि को बि MCQ अचे थो त पाण हुनखे ईज़ीली करे सघूं था। त अॼु जी वीडियो में सिर्फ़ु इहो ई सम्झोसीं त मेमोरी यूनिट छा हूंदा आहिनि, जंहिंमें मेमोरी खे मेयर कबो आहे। ऐं इहे डिफरेंट जेके आहिनि से मेमोरी जा यूनिट आहिनि, ऐं अञा हिन खां वधीक अॻिते कंटिन्यू आहिनि। अञा हिन खां वधीक लार्जर जेके आहिनि उहे मेमोरी जा यूनिट आहिनि। बट अॼु जे लाइ इहो ई काफ़ी आहे।